خیر مشتاق خوش بنا اٹھ پوائنٹ بنا کنا اٹھ بنا هلا دادا هلا دا هلا هلا پويته پويته يعني هلا مهرباني هلا دي شو चौड़ वठाए तो बस दे न बेचा अरे यार धाव चाहिए कोई रखो बन्यो पुराना रखो जो को पुरो चला अथन दे पे जाने के चपड़ी आयल तरी तो लवा चपड़ी ना तो दिखाओ ने चपड़ी ना आयल बल चाहिए बर्रो करे